सुना है खेल खिलाड़ी खेलते, कभी किस्मत नहीं खेलती, बल्कि बाज का निजाम से जुड़े इंसान भी खेल खेल जाते हैं। आज हम बात करेंगे पाकिस्तान हॉकी की, जो खेल का और निजाम का खेल ज्यादा लगे। जी हाँ, अगर अभी तक आपने स्पोफिट यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और लाइक कीजिए। कमेंट बॉक्स में अपनी राय देना ना भूलिए। जो आपको दिखाया जाता है वो आधा सच है, और जो आपसे छुपाया जाता है सवाल उस पे बने। जी हाँ, आज हम सवाल करेंगे हॉकी के एडहॉक सदर और सेक्रेटरी आईपीसी मोहिउद्दीन वानी साहब से। जी मोहिउद्दीन वानी साहब, अस्सलाम वालेकुम। मैं हूँ शाहिदुल हक और आप देख रहे हैं स्पोफिट यूट्यूब चैनल। आखिर तक आपने इस वीडियो को जरूर देखना है, क्योंकि ये वो सवालात हैं जो आप करना चाहते हैं वानी साहब से। आखिर तक जुड़े रहिए। मोहिउद्दीन वानी साहब, आप इस वक्त प्रेसिडेंट हैं पाकिस्तान एडहॉक हॉकी फेडरेशन के। आपकी नीयत में कोई शक नहीं, यकीनन मुस्बत सिमत में हो, लेकिन सवाल जो है वो निजाम से है जिसके आप जिम्मेदार हैं। मसला ये है कि एडहॉक निज़ाम एक इंतज़ामी फैसला है जिसका टकराव बैनुल-अक़वामी क़वानीन से हो सकता है। इंटरनेशनल ओलंपिक चार्टर के फंडामेंटल प्रिंसिपल 5 रूल 27.6 ये कहता है कि फेडरेशंस को खुद मुख्तार होना चाहिए, और अगर किसी तरह की तायनाती या हुकूमती मुदाखलत किसी दबाव के तहत हो तो वो इसकी खुद मुख्तारी को चैलेंज करता है। अगर ये मुदाखलत साबित हो जाए तो खतरा हॉकी को नहीं, बल्कि ऐसा ना हो कि पाकिस्तान वर्ल्ड कप के लिए बड़ी मुश्किल से क्वालिफाई किया और वो आगे मुकाबलों में हिस्सा ही ना ले सके। जी वानी साहब, ये सबक तो हम पहले भी सीख चुके हैं। जब पाकिस्तान स्पोर्ट्स बोर्ड के डीजी ने पाकिस्तान एंटी डोपिंग ऑर्गेनाइजेशन का कंट्रोल खुद संभाल लिया, तो पाकिस्तान को वर्ल्ड एंटी डोपिंग की वॉच लिस्ट और मुअत्तली का सामना करना पड़ा। याद है आपको? एक बात मैं कहता चलूं, इस पे कुछ लोग शायद प्राइड ऑफ परफॉर्मेंस उसी तरह ही ले रहे हैं जैसे कोई अमन का नोबेल प्राइज। इस पे बात हम लोग बाद में करेंगे, और एक अगली वीडियो में मैं आपको बताऊंगा कि वाडा में पाकिस्तान की डेवलपमेंट्स क्या है और क्या मसाइल चल रहे हैं। सख्त मगर हकीकत है वानी साहब, आपका रेस्क्यू ऑपरेशन हॉकी डिजास्टर मैनेजमेंट का बेस है। वो बहुत मुस्बित कदम है जो फौरी तौर पे आपने खिलाड़ियों के फंड्स रिलीज करके उन्हें फैसिलिटेट करके एक अच्छे तरीके से रवाना किया। आपके इल्म में हॉकी की करप्शन, इकरबा परवरी और मिसमैनेजमेंट के मसाइल पहले से ही आपके इल्म में थे, वज़ीर आज़म के इल्म में थे। सीनियर ओलंपियंस आवाज उठाते रहे। राव सलीम साहब, नवीद आलम इस दुनिया से रुखसत हो चुके। मेन स्ट्रीम मीडिया, सोशल मीडिया चीखते चिल्लाते रहे। इस निजाम को ढील भी आप ही ने दी। आपकी जिम्मेदारी फेडरेशंस को और खेलों को मुनज़्ज़म करना है, ना कि खुद इंतजाम को संभालना। देखा जाए तो आपके पास वक्त कम है और मसला बहुत बड़ा है। आपकी रिटायरमेंट सर पे है। मैं समझता हूं कि पहले मरहले में आपने रेस्क्यू तो कर दिया, टीम। अब दूसरे मरहले में रिकवरी का टाइम है, और आपके मैंडेट के मुताबिक आपने इसकी रिकवरी भी करनी है और रिहेबिलिटेशन भी करनी है। मैं समझता हूं कि आपसे जो तवक्को की जा रही है वो क्लब्स की स्क्रूटनी और एहतसाब के अमल को शफाफ बनाना है। जो लोग इस तबाही में मुलव्विस हैं उनको कैफरे किरदार तक
عوام کے کٹہرے میں اور عدالت کے کٹہرے میں، اور آخر میں جو آپ کی ذمہ داری ہے وہ ریہیبلیٹیشن ہے، اور ریہیبلیٹیشن اس وقت تک ممکن نہیں جب تک آپ شفاف اور غیر جانبدار الیکشن نہیں کروا لیں اور اصل نمائندوں کو یہ فیڈریشن سونپ نہیں دی، کیونکہ ہاکی کے اصل اور لانگ ٹائم پلانز وہی لوگ بنا سکتے ہیں جو ہاکی سے جڑے ہوئے، جو ہاکی کے پروفیشنلز۔ لیکن ایک حقیقت یہ بھی ہے، یہ شاید آپ نہ کر سکیں کیونکہ نظام کھیل رہا ہے اور آپ اس کے کھلاڑی، اور اگر یہی نظام چلتا رہا تو یاد رکھیں وانی صاحب، یہاں بہت بڑے بڑے آئے اور دعوے کیے، مگر کوئی ایئر مارشل نور خان جیسا منتظم نہ بن سکا۔ اور وانی صاحب، کیا باقی کھیلوں کو بھی آپ کی توجہ کی ضرورت نہیں؟ کیا والی بال فیڈریشن نے 2025 میں سب سے بہتر کارکردگی نہیں دکھائی اور ورلڈ کپ کے لیے کوالیفائی کیا، لیکن آج تک ان کھلاڑیوں کو ان کے جیتنے کے پیسے بھی نہیں دیے، جو کیش ایوارڈز اناؤنس کیے گئے وہ بھی نہیں دیے۔ اور میرے ذرائع کا کہنا یہ ہے کہ فیڈریشن کی جانب سے جو التجا کی گئی تھی ٹریننگ کی، انٹرنیشنل کوچ کی اور انٹرنیشنل ٹورز کی، اس کے لیے بھی ابھی تک فنڈ مہیا نہیں کی۔ اسی طریقے سے پیرلل فیڈریشنز کا معاملہ، کیا آپ کی ذمہ داری نہیں؟ باکسنگ، سائیکلنگ، باڈی بلڈنگ، بیڈمنٹن، بے شمار 15-16 فیڈریشنز ہیں، اور یہاں تک کہ ابھی تک اولمپک کے معاملات بھی سیٹل نہیں ہوئے۔ یہ پیرلل سسٹم کب سالو کریں گے؟ آپ کے پاس وقت بہت کم، توجہ دیجیے پلیز۔ سوال سخت ہے، لیکن یہاں آپ کی کارکردگی کیوں نظر نہیں؟ آپ کے ڈی جی صاحب اس پہ توجہ کیوں نہیں دیتے؟ آپ ان سے یہ کیوں سوال نہیں کرتے؟ یہ مسائل کب حل؟ کیا یہ ہاکی سے زیادہ بڑا ڈساسٹر نہیں؟ اور کیا یہ آپ کی ذمہ داری میں نہیں آتا؟ آخری سوال میرا کھیل سے وابستہ ذمہ داروں سے، ان اداروں سے ہے، خواہ وہ صوبائی سطح کے ہوں، قومی سطح کے ہوں یا above the law۔ کیا ہمارے کھیل اس وجہ سے تباہ ہو رہے ہیں کہ سیاسی، عسکری اور افسر شاہی کی من مانی تعیناتیاں اس کو ڈبو رہی ہیں؟ ہاکی کی مثال ہمارے سامنے ہے۔ کیا اصل کھلاڑیوں اور کھیل سے وابستہ حقیقی لوگوں کو اس لیے کھیل سے دور کیا گیا کہ اپنے من پسند لوگوں کو تعینات کیا جا سکے؟ جب تک کھیلوں کے نظام میں شفافیت، خود احتسابی اور گڈ گورننس نہیں آئے گی، ہم امید لگائے بیٹھے رہیں، لیکن تبدیلی نہیں آئے گی۔ یہ کھیل نہیں، دراصل نظام کا امتحان ہے۔ وانی صاحب، آپ نور خان بن سکتے ہیں، محدود مدت میں اپنا کام کر جائیں۔ اللہ حافظ۔